देव रवळनाथ आणि भूतनाथाची सासाय समेस गोंयकारांक लागून पेडणेच्या पुनवेची सगळ्यांक परबी शुभेच्छुक श्रीजित आरोलकर, अध्यक्ष गोवा हाऊसिंग बोर्ड, आमदार मांद्रे मतदारसंघ. कलंगूट पबात पर्यटकांक पेट घालून तांचे कडल्यान पयशे लुटपी दलालांक कलंगूट पुलिशेन सोमतेच अटक केल्या. पर्यटका कडल्यान लुटिल्ले पयशे परत पर्यटकांक मेळोवन दिल्या अशी माहिती कलंगूट पुलीस स्टेशनाचे निरीक्षक परेश नायकान दिल्या. अहमदनगरांतल्या महाराष्ट्रांतल्या पर्यटकांक लुटून तांचे कडल्यान पयशे लुटपाची घडणूक उक्ताडार आयल्या उपरांत कळंगूट पुलिशेन ह्या पर्यटकांक लुटपी 2 दलालांक रोखडेच अटक केले. तशेंच लुटिल्ले पयशे ह्या दलालां कडल्यान परत घेतले. पर्यटन हंगामाच्या सुरवेच्या म्हयन्यातूच ही घडणूक जाल्ल्यान गोंयांत येवपी पर्यटकांच्या सुरक्षेचो विशय परत तापपाक लागला. मात गोंय पुलिशेन रोखडीच कारवाय करून पयशे मेळोवन दिल्या बद्दल ह्या पर्यटकांनी गोंय पुलिशेचे उपकार आठयल्यात. म्हणजे आम्हाला काय वाटत होतं की कंप्लेंट झाल्यानंतर आम्हाला कायम यावं लागेल, कोर्टाची पायरी चढावं लागेल. कधी आज माझं वय 34 आहे सर, आजपर्यंत कधीही मी कोर्टाची पायरी चढलेलो नाही आणि पोलीस स्टेशनची पण पायरी चढलेलो नाही आहे. आणि महाराष्ट्र स्टेट सोडून इतक्या लांबपर्यंत दरवेळेस येणं जाणं ते आम्हाला पॉसिबल नव्हतं. आणि आम्हाला म्हणजे नाईक सरांनी म्हणजे आम्ही सॅल्यूट करतो गोवा पोलिसांना की आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी ट्रीट केलं. आणि कुठल्याही म्हणजे घरचा माणूस जो असतो, घरचा पोलीस, त्या प्रकारे त्यांनी आम्हाला ट्रीट केलं. त्याबद्दल आम्ही गोवा पूर्ण स्टाफ, कॉन्स्टेबल, PI, PSI, SP साहेब, आणखी काय ह्याच्यामध्ये इन्वॉल्व असतील सगळे पोलीस स्टाफ, त्यांचं आम्ही अभिनंदन आणि हे करतो. सो त्या मनशाक आम्ही कॉन्टॅक्ट केलो, ताका आपयलो हांगासर. ती प्लेस आयडेंटिफाय करून घेतली, तेचेर रेड केली आणि तेणी 2 जाणांक कोणी पयशे काडले तांकां आयडेंटिफाय केले, तेचे पयशे रिकवर जाले, ताका दिले पयशे आणि त्या 2 जाणांक आतां आमी अरेस्ट करता. 40 जाण ते आमी आतां ते व्हेरीफाय करचे पडटले आमकां. 40 जाण आमकां कंप्लेंट कांय कोणाची येवंक ना, ही आमकां मिडिया थ्रू कंप्लेंट येयली. सो आमी वचून रेड केली आतां थंयसर. रेड केली आनी तेंच्यांनी आयडेंटिफाय केले 2 जाणांक हाडले, तेंचे पयशे रिकवर जाले. आतां पूण ते प्रॉब्लम कितें जाता, ते ट्युरिस्ट कोण कंप्लेंट दिवपाक सोदना, तांकां हांगासर कंप्लेंट नाका आसता आनी ते पयशे रिकवर जाले काय ते म्हणटा कंप्लेंट नाका, आमी कोर्टान येवचे ना, हे येवचे ना, वयता. पूण तरी आसतना आमी कशे भशेन घेतले तेंची कंप्लेंट, तांकां अरेस्ट करता. अच्छा, हितून कितले जाण आसले इनवॉल्ड? 2 जाणांक आयडेंटिफाय केला तेणी. 2 जाण आयडेंटिफाय केले. कितें नांव ऑर्डराचें वगैरे कोण? नांव मागीर तुमकां अंडर इन्वेस्टिगेशना मागीर सांगता. ब्युरो रिपोर्ट गोमंतक TV.